निशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, चलो आज के व्लॉग के शुरुआत करथन बिना कुछ बोले, है ना। आज हमन ह, हमर घर बनत हे ठेठरी खुरमी, छत्तीसगढ़ी व्यंजन, जो हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध, जो तीजा पोरा ये सब में बनाया जाथे, ठेठरी खुरमी सलोनी ये सब। तो अभी हमर घर बनत हे संगवारी हो, आज हमन ला बनाना है कंप्लीट, दिन भर लग जाही लगत हे। तो चलो फिर मैं आप मन ला दिखात हूँ अंदर चल के का का बनात हन तेला। संगवारी हो, एती हमन बनात हन ठेठरी खुरमी अउ सलोनी। तो यहाँ पे आटा वगैरह पूरा सना के रखा चुके हैं, मम्मी पहले से ही सान के रख दे रहिस हे। और एती दीदी ह बनाना भी चालू कर दे हे संगवारी हो। सबसे पहले ठेठरी ला बनावत हे यहाँ पे। एकर बनही सलोनी और एकर खुरमी और एकर ठेठरी। एती बनना स्टार्ट हो गए। चलो फिर बनाना चालू करथन संगवारी हो। संगवारी हो, ठेठरी ह बहुत सारा डिज़ाइन बनथे, सब अलग-अलग डिज़ाइन में बनाथे। अउ मैं यहाँ पे जो डिज़ाइन बनात हूँ वो बहुत ही सरल अउ बहुत जल्दी बनने वाला डिज़ाइन हरे, अउ बहुत सुंदर भी दिखथे। देख सकथो आप मन ह, मस्त है ना, चकली वाला डिज़ाइन हरे संगवारी हो ये ह। तो ये वाला शेप में बहुत जल्दी बन जाथे। आप मन ऐसी बनाथो कि नहीं, कमेंट करके बताओ। तो ये तो छत्तीसगढ़ी व्यंजन हरे संगवारी हो, हर कोई ला बनाए बर आथे छत्तीसगढ़िया मन ला, है ना। तो आगे के वीडियो ला आप मन ह देखो, किसे किसे हमन बनात हन तेला, और म्यूजिक के साथ एंजॉय करो संगवारी हो। ए, खाए बर आए शिवा? चल बनाए लाग। नहीं। चल बनाए लाग शिवा। चल बनाए लाग। ये ले बना। का हो गई? ये ले खा। ये ले खा। ज्यादा प्यार कर देंगे तो इसमें चिल्लाते हैं। चुप ना रे, चुप। नहीं खा रहे। खा ले ला। आजा। खा ले। देखो, एक झन अउ तिजियारिन आ गे, रिंकी दीदी हा। अतका जल्दी फेर मिल गेन, राखी में मिले रहेन। अतना जल्दी नहीं, मैं अभी कल आ हूँ संगवारी हो। तो कल आए हस ना, लेकिन अभी राखी के बाद तो जल्दी आ गए ना फिर से। हाँ। कैसे लगा तीजा माने ला आए हस तो? एकदम मस्त, बहुत मजा आवत हे। नवापारा जाबो ता? नवापारा जाबो, राजिम जाबो, सब जगह जाबो। झारा झारा नेवता हे। नहीं, कल है। कल हरे हो। कब जाबो? आबे हमर घर करू भात खाए बर। तो आए हैं, करू भात खा। कल। मीठा भात खावा। कल मिलही, कल करू। ऑनलाइन सगाई करत हन हमन ह। मैं दीदी ल प्रपोज करत हूँ, पहली बता, are you marry me? जीजू देखत होही ना, जल्दी बता। यस कि नो? अंगूठी के लिए। होगे सगाई। ताली बजाओ, ताली बजाओ बाबू। संगवारी हो, मम्मी यहाँ पे खुरमी रोटी बनावत हे। बहुत झन मन सोचत हो कि माँ ये का करत हे करके, तो मैं आप मन ला बता देत हव संगवारी हो, ये बांस के टुकनी हरे। तो मम्मी ह आटा के छोटे छोटे गोली बना के ओला यहाँ पे थोड़ा से दबा दबा के यहाँ पे डिजाइन बनावत हे संगवारी हो, तो थोड़ा से एकर खूबसूरती अउ बढ़ गे। कोन कोन अइसे बनात हो बताहू कमेंट करके। कैसे बने हे? एकदम मस्त बने हे, जीजा बनाए हे संगवारी हो। मैं बनाए हूँ, मम्मी बनाए हे। ना एकर मम्मी बनाए हे, ना जीजा बनाए हे, कढ़ाई में बने हे। हाँ। सब कढ़ाई में बने हे, लेकिन बनाए तो हमन हन ना। मस्त बने हे। संगवारी हो, एती दीदी ला भी शौक लग गे, हमन ला देखत रहिस हे बनावत, त महू बनाहूँ कहिके वहू बैठ गे हवय। अउ एती बनाई कम चलत हे संगवारी हो, हंसी मजाक ठिठोली ज्यादा चलत हे। ऐसी ही होथे जब दीदी मन आथे त, अउ बहुत मजा भी आथे संगवारी हो ऐसी में। संगवारी हो, अभी शाम हो चुके हवे, अउ देखे हो हमन के दोपहर बर चले हे रोनई, है ना, तो अभी बन के कंप्लीट हो गए। त अभी हमन शाम को थोड़ा से जात हन भाभी के यहाँ घूमे बर, ऐसी बैठे बर। आप मन पूछत रहो ना कमेंट में, मैं राखी के दिन बताए रहूँ, एक झन बेबी होए, भाभी के बच्चा होए करके, तो दो दो खुशखबरी एक साथ, तो वही भाभी के यहाँ जात हन, तो आप मन ला दिखाहूँ छोटे से बेबी जो आए हे तेला, है ना, बेबी गर्ल। और मिलवाहूँ संगवारी हो, बेबी गर्ल हरे कि बेबी बॉय हरे, याद नहीं आते। चलो जाके पता चल जाही और दिखाहूँ आप मन ला छोटे से बेबी ला। तो चलो फिर मिलथन सीधा वहाँ। राखी नहीं पहने लेकिन। काबर नहीं पहने? अंदर में रखे रहिस ओला। अंदर में कहाँ देखन, मैं खुद 3 दिन में देखे। 3 दिन में देखिस हे मन ला। मैं फोटो खिंचा के। संगवारी हो, आप मन कमेंट करत रहे हो कि काकर बेबी हरे करके, तो मैं आप मन ला बता देत हूँ, मोर जो बड़ी मम्मी है, जो मम्मी के बगल में बैठे है, ओकर देवरानी के बहू के बेबी हरे संगवारी हो। तो मोर भाभी ही होही, है ना, तो मोर भाभी के बच्चा हरे हा। तो देख सकत हो, ये भाभी अभी बाबू ला पाए हुए हवे। चल। वो बेचारा सोए बर नहीं मिलत हे बेटा। दीदी। तिजहारी मना गे। ये स्वागत करे बर खड़े ना मन ह। फूल बरसाओ है मेले, फूल बहारो, फूल बरसाओ। तो संगवारी हो, हमन घर आ गेन और ये वाला व्लॉग ला इतना ही रखूँ आज के व्लॉग ला। आप मन ला कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस होही त लाइक कर दू और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो चलो फिर मिलबो सीधा नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।